सुनो के? हाँ। लो, पाणी पी लो, खड़े हो। उठ्या कोनी जा। ले, मैं ठाऊंगी। आराम, आराम। आराम तै पी लो, किमे खाया बिना पाणी भी भीतर में कोनी जा। के बात होगी? किमे खांदे तो कोनी, ये बता। तो खाया तो कोनी जा, धक्का तो क्यूकर खा लूं? थोड़ा बहुत धक्का तै भी खाणा चाहिए, दवाई भी ना लागण तो। स्याणी, किसी बात करे है, न्यू मन्ने भांदा ए कोनी, तो कित तै खा लूं? सारी हाण ना कहा कर, तू भी दुखी करण तैयार हो रही है जमा। स्याणा, मैं तो दुखी करके जमा भी राजी कोनी। अर किमे ना ए खाओगे तो हिम्मत कड़े तै आवैगी देही में? स्याणी, हिम्मत की बात कोनी, मैं तो न्यू कहूँ, अगर मन्ने भगवान ठा ले ना, तो मैं बढ़िया रह जा, मेरे पै कोनी जिया जांदा। किसी बात करण लाग रहे, हैं? तमने कह भी किस तरह दी या बात? ठीक बात करूँ हूँ, न्यू बता, उठ के मेरे बैठ्या कोनी जा, मैं किमे काम का कोनी, खाया जांदा ना, पिया जांदा ना, मेरा सहारा भी के है? तम खाट पै बैठे सो ना, वो भी बहुत घणा सहारा सै हमने, बैठे दिखो ना, थारा सारा सहारा हांड्या हूँ मैं, कोई कहणिया कोनी। अरे वा बात तो तेरी ठीक सै, फिर माणस तो मन गजब ही ठीक रहे, अक वो हांडदा फिरदा रहे, निरोगा रहे जा, अर रोग लागे पाछे तो भगवान ठा ले ना, तो घर आली भी सुखी अर खुद भी सुखी। ना, ना, इसी बात ना करो थम। हैं? मन्ने तो सुख थारा आगे ही सै। हैं? माणसां बिना लुगाइयां की कोई कदर ना होया करे। स्याणी, बात तो तेरी ठीक सै, अक माणसां बिना लुगाई की कदर कोनी, फिर माणस किते तै भी कोनी। ना। किमे भी सहारा कोनी बण सके। एक बात बता, जै तन्ने क्यां की जरूरत हो, किमे मंगाणा हो, तो मैं ल्याके दे दूं तन्ने, सै इतनी हिम्मत मेरी। मंगाणा हो ना, तो छोरा है बराबर का। अर दूसरी बात, हम के थारी सेवा पाणी कोनी करदे, थम इसी बात करण लाग रहे। अरे, तम तो सेवा पाणी करो हो, तमने तो कसर ए कोनी छोड़ राखी। फिर? फिर यो ऊपरला तो कोनी सोचदा किमे भी, बेरा नी कौन से जन्म का बैर उघाड़ ला रे मेरे पे। कोई बात ना, न्यू ना करो थम यार, बीमारी तो आए जाया करे सै, फेर हिम्मत राखणी चाहिए, हिम्मत का राम हिमाती होया करे सै। स्याणी, कितनी की हिम्मत राखूं, हिम्मत कोनी। एक तो सही पूछे ना तो कड़ भी बड़ बड़ उठण लाग जे है। खाट तो खा जा, मन्ने बेरा इस बात का। खाट के खा जा है, बस न्यू समझ ले। अर जो माणस के दीमक नहीं लाग्या करे, दीमक सी लाग रही है। मैं दिन पर दिन पर घटदा ही जाऊं। कोई बात नहीं, अर खाओगे ना जिद्दे किमे बावड़ोगे, देही तै ज्याए तै कहूँ। और मैं के थारा बुरा चाहूँ सूं, बता? न्यू कहूँ, मनदीप कड़े? मनदीप तो गया ड्यूटी पे। ड्यूटी पे गया? हाँ। चलो। काम था किमे? स्याणी, काम तो के था, 2-3 दिन हो गए, छोरे तै बोले बतलाए, मेरा जी कर रहा था अक को मेरे बेटे नै धोरे बैठा के अर उसतै बोलूं, बतलाऊं, मन की बात करूं। स्याणा, शाम नै आ जाएगा, फिर बतला लियो, घणा जी करे सै तो। हाँ स्याणी, ठीक है, शाम नै आ जाएगा। एक बात और। के? देख, मेरा बेटा सवेरे लिकड़ गया अर सांझ नै आवे, अर बाळकां का बाप सै सिर पे, वो बाळकां का पूरा सहारा बणे है। आगे आगे जो भी घर के काम हो सारे करवा दे। अर मैं निरभाग खाट में पड़्या हूँ, मैं मेरा बेटा कोई सहारा नहीं बण सकता। या बात है ना, मनदीप नै पूछ के देखियो, कितना सहारा सो तम उसका। या बात उसके आगे ना कह दियो, उसनै बहुत बुरा लागेगा ना तो। इस बात का मन्ने बेरा है कि मेरा बेटा बड़ा भाग आला है, फिर मैं के करूं? भीतरे भीतर जी तो बळे है अक बेटा एकला दुखी होया रहे। किमे दुखी कोनी होणा, ठीक सै, वो अपणा फर्ज निभाण लाग रहा सै। ठीक है स्याणी, न्यू कर मन्ने लौटा दे, बैठ्या कोनी रहा जांदा। ले मैं खिचड़ी बणा ल्याऊं थोड़ी सी, खा लियो। आराम तै। थोड़े नीचे नै हो। न्यू करिए। हाँ। खिचड़ी ना बनाइए। तो? क्यों, दलिया बना दिए। दलिया बना दूंगी फिर। दलिया। चरचरा बनाणा है कि मीठा? मीठा ही बना दिए। चा चू पियोगे? ना, चा कोनी पींदा, चा ना जी कोनी पींदा। ठीक सै, तो ले मैं दलिया बना ल्यूं, सो जाओ इतने, फिर गोली ले लियो। ठीक है, एक बार डटी। दे रो खबर, हाँ। बाबू। हाँ, अशोक। हाँ। या चिलम दूसरी लेणी पड़ेगी बाबू। तू ल्यावै तो कोनी, देखा तो कोनी, देखिए, सारी फूट गई। न्यू कहा करें हैं, चिलम के कान्ने फूट जाए ना, ये देख बड़न धर देणी चाहिए डोली पे। अर या धर दे, आज सांझी और ल्याऊंगा। ले, धर दे, इसने है ना, नई लेगी तू। हाँ, और इसके ना वो और घलवा ले, इसका नमड़ी बड्डी करवा ले यार। इसका मेरी बात सुणिए, काठ आली कोन जची, इसका पित्तल आली घलवा के लेगी। हाँ। इस तले पित्तल का, ऊपर काठ का सै, मेरे ठा लिया तो बुझा कोनी, नुए लिया और चीज ना रपिये पूरे दिया। बाबू, रपिये के जी तो ये धरया सुथरा लगा था, न्यू बोल्या गर्मियां में भी इसा ठंडा रहेगा जमा। मखो फिर मेरे न्यू भी ध्यान में आओ जी, मखो इसकी टंकी तो वो पीतल की है। हाँ। अर मखो यो काठ काठ का नै नच्चा इसका। ठीक है, फिर मखो फिर न्यू बोल्या, तू बोल्या पी के देखियो था मैं, बोल्या तेरा बाबू बढ़िया होका पीवै है। अच्छा। हाँ। ये इसका ये है ना, ये फुल्ली सी लाई थी पीतल की, और यो नू लागे सै, आ जान बहुत बढ़िया होका सै, धरया सुथरा लागे, ये पीण में बढ़िया कोनी। ठीक सै, अर न्यू को था, वो मेरे ताऊ के आसंग कोनी, एक बार मिल आवै जाके। बेटा, तेरे ताऊ के आसंग कोनी, बेरा तो मन्ने भी सै, फिर टेम भी तो लागे, टेम में कोन लागदा, खेती का इतना काम हो गया, आगे बुआरा चाल लगा, सरसम का, फिर गेहूं का, मैं के करूं, खेती आले में लग गया रहूं। बाबू, काम तो सदा चल रहेगा, अर तेरा बड्डा भाई सै, तेरा फर्ज बणे सै, सांझी सवेरे पूछ के आया करे। बेटा, फर्ज तो बणे सै, मन्ने बेरा सै, फिर देख, टेम कोन लागदा, फिर नू करूंगा, टेम काढ के मिल के तो आऊंगा एक दिन तो। इब मन्ने तो आप ड्यूटी पर लेट हो जाओ, मेरी माँ देख, मेरा मम्मा जाई बैठी बाबू। भाई। और वा तेरे लिए बढ़िया देख, 2 दिन का नाम लेके गई थी, आज एक हफ्ता हो गया पूरा। तामी बेरा कोनी, के करके मानोगे? के करके मानना है बाबू? और के, इब आप ही दोनों एकले, यार एक जणी तो रह रोटी पोण नै, हैं, इब आप ही घर का देखा, खेत का देखा, अखबार का काम देखा, के काम देखा, बता। ए बाबू, मेरी माँ तो जापा बजा री है, ठीक है, मन्ने न्यू बेरा 1.5-2 महीने कोनी आवे। इब वा न्यू बोली, मेरी माँ की आसंग कोन है, अर बोल्या जी, मैं 2 दिन मिल आऊंगी, पर 2 दिन खातर गई थी, आज हफ्ता हो गया पूरा पूरा। तू भी बावला है सै, नू ना कह रहा, आसंग ना ना, तो मोटरसाइकिल पर चल लांगे, सवेरे चल लांगे, सांझ उल्टे आ जावांगे। हैं, तन्ने भी है ना, बहाना चाहिए, भेज दी, जा बस में बैठ के न, वाई आपके मर्जी तो आओगी, आओगी जी। बाबू, मैं तेरा जाम रहा, मैं तेरी औलाद सूं, ठीक सै, मन्ने बेरा पाट गया, अक लुगाई की जात हो किसे है, देख लो, उसने जब फोन भी करया हो मेरे धोरै, मन्ने तीन बार फोन करे हैं, हाँ तेरी माँ ठीक सै? हाँ, इब तो सै फर्क। मैं बोल्या, कद आओगी? बोल्या, इब का दवाई लिया है, फिर आऊंगी। के हो गया उसकी माँ का? उसकी माँ के, के बिजली पड़े थी बाबू, मेरे कन क्यों कहे हजार बेकाम ना फंडन सै वा। हाँ। फंडन तो कोनी, नू तो क्या न कहती, चौधरणी सी थोड़ी है। अच्छी बात करे, चौधरणी सी है। एक बात बताओ, उसने खाणा चीकू, कीवी, पपीता, सेब, नारियल का पाणी, यो मिले पाछे माणस ने क्यों खाट में तो उठेगा वो, और को नारण लग जाएगा। ना, ना रे, किमी तो होया होगा। आजकल मैं बताऊं के डेंगू डेंगू चल रहे सै, हाँ। और नुका प्लेट प्लेट घट जिया सै, तो उसमें कीवी, यो नारियल का पानी, पपीते का रस, और वो फायदा करा। ने एक काम और बता दिए फोन करके, हाँ। मुझे बकरी का दूध पियो, जिद्दा हूँ ठीक हो जाए फट देसी। कोनी पीवे, बकरी का दूध कोनी पीवे, और वह गिलोय का एक काढ़ा बना के दी, वो कोनी पीवे। बढ़िया बढ़िया चीज खा सै। अरे वो तो दवाई के तौर पर पीना सै, के दाब के थोड़ी पीना है भाई। नू आधी गिलासी पी ली तो वो आराम करे सै देही में। ई बाप यार बैद बन जावा, ठीक सै। आप बस, मैं तो न्यू सोचूं हुआ घर ना आ जा बस। अरे मन्ने कोन बेरा, आप तो कोनी आवे, आज तू चल्या जा इब, हैं, और जाके लिया। आड़े बैठा बाट देखण लाग रहा सै, उरो दुखी हो लिए। मन्ने तो जाना ड्यूटी पे, मैं तो इब रोटी पोगी, चार रोटी तेरी पोऊंगा, चार मेरी पोऊंगा, करके टिफिन पैक, मैं चल्या तो फिर मैं लियाऊं, तेरे तो नहीं आओ तो। देख लिए, जागा ड्यूटी पे, आड़े दुखी होया रे, टिंगर भी सै ना, कोनी काम का, सरा, नरा दुखी करण का। के करण लाग रही है? किम्मे ना, कपड़े धोए थे, समेटूं। ले। रोटी राटी घाल दूं? रोटी कोनी, पर पानी घाल दे, नहा धो की, और मैं ड्यूटी पे जाऊंगा। कुइयां तो टाइम तो आ जाया करो घरां, कुइयां एक आधे दिन की छुट्टी भी ले लिया करो। अरे तन्ने बेरा है, प्राइवेट काम सै, छुट्टी दिन दे ना भी दिया अगले। काम धंधे जरूरी ना होया करे, घर परिवार भी किमी चीज होंदी होगी। अच्छा, घर परिवार नू कोन चाले, कमाओ जब चाले है। मानू। तन्ने बेरा है, बाबू बीमार है, उसकी दवाई भी तो लेके दी हूँ, घर का खर्चा भी चाले है। तो वो ही मैं कहन लाग रही हूँ, बाबू बीमार है, दो घड़ी उसको धोरे बैठ लिया कर, उसका भी जी राजी हो जाएगा। एक बात बता श्याणी तू, मन्ने टाइम लग गया के? रोटी खाने ने टाइम कोन लगता मन्ने। टाइम है ना, मरण का भी ना लाग्या करे। और कोई राजी सलाह बुला लेने, किसे का ना जाया जा, कोई मर जाए ना, तो सारा काम छोड़ना भी पड़े है और अगला का जाना भी पड़े है। के बेरा कै दिन का हो। तो घर में तू रही रे। अच्छा, मैं रही, मैं बहू सूं, बेटा तो कोनी। मान ली तेरी एक बात, मैं उड़े बाबू धोरै बैठा रहूंगा, काम चाल जाएगा, तड़कै तू ही खाण नै आवैगी। मैं नू ना कहती 24 घंटे बैठ जा, कि भाई सात घड़ी उसके धोरै बैठ के बतला तो ले, बाबू तो ठीक है। तो दवाई पाणी दिवाण लाग रहा है, बैठण लाग रहा है, सारी हाण 24 घंटे कोनी बैठा रहा जा। अच्छा, बाप हो थारा, जन्म दे राख्या है, पाल पलोस राखे हो थामी, ऊपर तो ना पड़ रे। तेरा तो बेरा दिमाग आउट हो रहा है। बेरा पाटेगा, जब तेरे खुद की औलाद होगी ना, जब बेरा पाटेगा। चा के घूंट प्या दे, फिर नहा दूंगा, ठीक सै? नहाण धोण हो रहे हैं, एक बारी बाबू तै मिल आइयो जाके। मिल लूंगा मैं अपना आप, जा तू। दवाई दे के आऊं पहले मैं बाबू नै, फिर चाय बनाऊंगी। तावली बना लिए। आहो। आहो। सारा का बखंड है। भाभी। रेखा। राम राम। राम राम, ठीक है? हाँ, ठीक सूं मैं तो। आजा, बैठ जा। ठीक सो? हम तो ठीक हां, हमने बेरा ही है। बाबू? बाबू का तो तन्ने बेरा है, बैठ एक बारी। बस भाभी, बैठणा तो क्यों था, मेरा तो बाबू कानी तो इसा जी दुखी पाया रह है, इसी चिंता सी होई रह, उड़ै जी ना लागता। चिंता ना करया कर, हम रहे जब, दिखाण में कोई कसर छोड़ राखी है के? दिखाण में कसर तो ना छोड़ राखी भाभी, पर बेरा ना क्यों मेरा तो इसा होया रह जणू भाज ले बाबू धोरै, बाबू तै फेट ले। हैं, देख इसे के बुरे कर्म कर राखे थे बाबू नै, देख क्यूकर तड़फण लाग रहा सै। औलाद की चाहना तो सबनै भी होवै, अर बेटी का दर्द तो ना, जिसा बेटी नै होवै, इसा बेटा नै कोनी होवै, जिसा बेटा नै होवै, इसा बेटी नै कोनी होवै। अर बेटी की तड़प तो न्यारी हो माँ बाप के खातर, हम भी समझां हां। माँ कित जा रही? माँ तो घेर कानी जा रही सै, थोड़े गोसे लेण, अर बाबू की आंख लागी है, इब्बे दवाई ली है। अच्छा भाभी, न्यू बता, बाबू रोटी पाणी ठीक ठाक खा ले है, अक न्यू ए काम चाल रहा है? के खाण में खावै सै, बस नू सोच ले कि गुजारा कर रहे हैं। कोई थोड़ा बहुत दलिया दूध में घोल के दे द्यूं, धक्का तै मुंह में गेर द्यां तो खा ले सै, नहीं तो कित साण सै उसनै खाण का। हाँ भाभी, न्यू ए तो मेरे भी हो रही है। बेरा ना मेरी सासू कह थी, न्यू बोली, 10-15 दिन पहले तो गई ए थी तू अपणे घरां, इब फेर चाल पड़ी। मैं के करूँ, बस ये जैसा हो है बाबू बेटे का। मैं तो लाडली थी अपणे बाबू की, इसी राख्या करता मन्नै तो कती। बता। अरे बाबू कानी देख, कैसा भुंडा रंज आवा भाभी, मेरे पै तो देख्या ही ना जाता। जी छोटा ना करै, तेरी सासू नै नू ना दिखदा अक कितना बीमार रहवै है। हारी बीमारी में तो माणस नै एक होणा चाहिए। ए भाभी, नू क्या करै, बाबू का तो घणा ही सहारा हो है, जिसकै बाबू ना होते ना, उन तै बूझ के देख, बाबू चीज के हुआ है। इब के बतावां, होणे का अगर किसे का बस चालै सै, अर कोई बात नहीं, हो जाएगा ठीक। डॉक्टर नै दिखाण चला करे हाँ, तेरा भाई कल लेके जाओगा रोहतक फेर इसनै, दिखा, देख, आराम हो जा तो। कितने बढ़िया है मेरे भाई भाभी, शुक्र करूँ भगवान का जो इतने अच्छे भाई भाभी दिए, जो इतनी सेवा पाणी करण लाग रहे हैं मेरे बाबू की। एक बात बता। और जब तुम भी अच्छे ना होते तो के रहा होता मेरे बाबू का? औलाद के खातर मांगी जाया करै भगवान तै, न्यू ए सुख देख्या जाया करै औलाद का, जब माँ बाप की औलाद ही नहीं करेगा तो और कौन करेगा? सही कहे भाभी, यह बात है, हर कोई ना समझता इन बातां नै। न्यू समझे हैं अक बूढ़ा बूढ़ी, बूढ़ा तो किसे नै होणा ए कोना इस जन्म में, ये बूढ़े हैं, इनकी कदर मत करो। तै टेंशन ना ले, आपां नै दुनिया तै मिलके कोनी चालना, अपणा घर सै, आपां नै देखणा है किस बल चालना सै, ठीक है? अर ले मैं चाय बना ल्याऊं तेरे ती, ठीक है, इतणै माँ आ जावेगी। माँ नै आ लेण दे, फिर कट्ठे पी लेंगे। माँ तो कई देर में आवेगी, और ताई कानी भी जाणा था, उसके संग कोन्या थी, बोली बेबे नीनी कानी भी जाके आऊंगी, चाय बना दूं, माँ आ जाएगी दोबारा फिर पी लेंगे। ना, चल ठीक सै, तो मैं इतणै बाबू नै फेट ल्यूं। हाँ, देख ले। हाण में सो, इब आँख लागी। देख ले, जे जागता हो तो मिल ले, इतणै मैं उड़ै चाल आऊं, बाबू का भी खातर की मिल आऊं, हैं? ठीक सै भाभी, बना ले तै। देख कितनी अच्छी सै मेरी भाभी, हैं? किसी कदर करै सै। बाबू, बाबू, आँख लाग रही थी। देखो। बैठ जा, खड़ा हो। न्यू क्यां ती करै बाबू, हैं? हैं बावळा बाबू, किसी बात करण लाग रहा सै? न्यू मत करै, देख मैं तो तेरे तै फेटण आई सूं, हैं? रो क्यों है? न्यू मत करै बाबू, देख। ठीक सै बेटी। कौन बोल रहा है? बस इब्बे आई थी थोड़ी हाण पहले, थारी आँख लाग रही थी, मखा सो लेण दे बाबू नै, फेर चालूंगी। ठीक है बेटी, बढ़िया करे आगी, मिल ली, मेरा भी जी सा कर रहा था। अक छोरी आवे, मिलूं। फेर बाबू, ये 15 दिन पहले तो गई थी मैं, ये फेर आ गई, और थोड़े दिन में फेर आ जाऊंगी, मैं तो न्यू आती रहूंगी। हैं? छोरी तो मिलण आई सै, अर थाम भी भूंडा मुंह करण लाग गे, क्यां खातर रोवो सो बता? न्यू ना करो, बैठ के दाऊ बतलाओ दुख सुख की। बावले होगे थाम तो जमा ए। ठीक है। बेटी ने पूछो ठीक सै, थाम भी थारी बताओ इसने। के बताऊं मैं? तन्ने बेरा है मेरा दुख के ज्ञान है, और बेटी ने भी दिखा है। छोरी ने चा पाणी पियाई है कि मैं? अब बेटा। हाँ। मैं तो घेर में जा रही थी, थी कोनी। इब आई ए सूं बस। ठीक सै। म्हारी चिंता मत ना करे, तू ठीक हो जा, और हो जाएगा ठीक, कति चिंता मत ना करे। ना बेटी, मैं ठीक कोनी हूँ। ना हो, देख ले। क्यां तै कोनी, इब तो हो जाएगा। तेरा बाबू जमा हिम्मत हार रहा है। ना बाबू, न्यू हिम्मत हारे के काम चाले, थारे बिना कुण सै म्हारा, हैं? हमने घणी जरूरत सै थारी। देख लियो, सारे घर के चौगरदे के फिरे रहे, फिर भी थाम भी रोण लाग रही सो। माँ, के करे, हरख सा आए जाया करे, इब सारे तांडण फिरण लाग रहे हैं। अब मेरा बाबू खाट में पड़ा है, जी तो दुखी पावे है इसका। बेटी, न्यू तो मन्ने भी बेरा सै, जी दुखी पावै सै, फिर करां के, अपणे के हाथ बात सै किमी? ना बाबू, कति चिंता मत ना करे तू, कल फिर तने हॉस्पिटल में लेकर जाएंगे, पर तू ठीक हो जाएगा। मेरा बेटा बड़ा भाग आला है, बहुत सेवा करे, बहुत भाग आली बहू है मेरे। और बाबू? मैं निर्भाग सूं। ना। क्यां तै निर्भाग सो थाम भी? क्यां खातर मन में न्यू सोच्या करो बार बार? किसी माड़ी बात करण लाग रहे हो। इसा बढ़िया परिवार रहा, हैं? सारे के सुथरे लाड़ आगे पाछे घूमण लाग रहे, न्यू भाग्यवान सो तम तो, जैसा अच्छा परिवार रहा। उनका देख ले, रामफल का, उसका बाबू बीमार हो रहा है, कोई पूछता भी कोनी पाणी की भी। और बेचारा मैं तो पजामा मांगी जा है, और कोई साफ करणिया भी कोनी। उनने भी घणी कह के आई सूं, ये तो पुण्य सै, कमा लियो। और थारा तो चौगरदे हम ही न्यू देखी जा बाट भी, खाण ने भी मांगे तो हम ही खाण ने किमे करके देवां। और मन को था। बोलो। मेरे जहर का सुआ लुआ दो। बाबू, किसी बात कहण लाग के बोलण लाग रहे सो? हैं? तू इसी माड़ी माड़ी बात क्यों कहण लाग रहा है, बता। बेटी, ठीक हूँ, सारा कुणबा दुखी है। हाँ, किते दुखी कोना बाबू, न्यू कहा करे, बड्डा माणस घर का ताला होया करे। अरे माँ, आगे बैठे दिख जाओ हो, और किसे की चाहना भी कोना, मेरा बाबू। कौन सा ने कह दिया हम दुखी हो रहे सां? के बात? अपना तो कोई दुखी होया करे। तम ए नी कहो तो मन्ने के बेरा कोनी। आगे आगे तू हांडे जा। फिर? नहाण पांदी ना, खाण पांदी ना, पीण पांदी ना। मेरा फर्ज है सेवा करण का, और बाकी तो भगवान का हाथ में है, कद इसका फल देगा मन्ने। कोई बात कोनी बाबू, मत चिंता करे तू, हो जाएगा ठीक, इसा माड़ा मन मत करया कर तू। बेटी, मेरे बस की बात कोनी, मेरे बस की बात कोनी। न्यू तो हमने भी बेरा है, मन कच्चा हो जा सै, कई दिन खाट में पड़े ना हो जा जिद आदमी ने। मन्ने लुटा दो, मेरी आशा को। बाबू, बाबू, सुनो के? बाबू, अरे। क्यों है बाबू? माँ, पाणी ले, पाणी ले। बाबू, बाबू, भाभी पाणी लाइए। सुनो इसके। बाबू, बाबू। सुनो सो। माँ, मेरे बाबू को क्या हो गया? बाबू। उठो, बोलो एक बार। माँ, क्या हो गया? बाबू, बेटी, इधर। माँ, ये क्या हो गया? बाबू, देखो, उठो ना, सारे बोलण लाग रहे हैं। माँ, इसके हाथ, थारे बेटा ने फोन करके। माँ, बाबू तो गया। के कसर छोड़ दिया हमने सेवा में, माँ? बेटा, तमने तो किमे कसर ना छोड़ी। बाबू, हमने माफ कर दिए। माँ, शायद मैंने कोई सेवा में कसर छोड़ दी ना है, माँ। अच्छी बहू नहीं बन पाई, माँ। ना बेटा, इसी कोई बात कोनी। तन्ने तो खूब सेवा करी तेरे सुसरे की। इसी भागवान बहू तो बेटा सबने मिलो। बस भाभी, यो जिया सै, मरा कोना, घणा ही दुखी पा रहा था, बहुत दुखी पा रहा था। औलाद की चाहना इतनी हो माँ, देख, सवेरे बेटी न्यू कह था, बेटी एक बारी मनदीप ने न्यू कह दे, आज छुट्टी कर लेगा। मैं किसकी करां माँ, अपने बेटे ते मिल भी कोनी पाया रे, छोड़ के चला गया। बेटी, कोनी मुंह हेठ लिख रखे थे। इसमें के तेरा कसूर है, के मनदीप का, अर के इसका? मालिक ने लिख राखी ना, जिस तरह होगी, अपणा हाथ में किम्मे कोनी लाडो। के माँ, बेटा ने दिखता कोनी के मेरा बाप बीमार है? मिल तो सका था, छुट्टी तो ले सका था ना। बेटी, कितने दिन हो गए खाट पे पड़े ने, ड्यूटी क्यूकर छोड़ दे? रोज छुट्टी कौन देगा उसने? छुट्टी भी पूरी हो ली उसकी। बेटा मनदीप, किमे होणी थी ना, वा तो होगी। देख, इब तेरे पे जिम्मेवारी सै सारा घर की, ठीक सै ना? हाँ, वो तो है। हाँ, के करां भाई, देख, ये तो अपणा हाथ में कोनी, जीवन मरण है ना, भगवान का हाथ में सै। जो आया सै ना, उसने एक दिन जाणा भी सै। जाणा तो है बेटा, लेकिन मैं एक बात पूछणा चाहूँ। हाँ, पूछ बेटा। म्हारे जो भी कुणबा मरया है, बूढ़ा बुजुर्ग, हार्ट अटैक तै मरे हैं, लेकिन मेरा बाबू इतना दुखी हो के क्यों मरया है? कितना परेशान होया है, कितना बीमार रहा है। बेटा देख, ये पाल पे बैठे सां, तो है ना, मेरा मुंह कोनी पाटा बताण का, फिर तन्ने पूछे ली ना, फिर बताणी ही पड़ेगी। के बात है? पवन है? ये काम हो जा। ओ पवन है? कोनी छाणा वे तो। भाभी, राम राम। राम राम छाणा, ठीक सो के? मैं तो ठीक सूं। भाई कड़ै जा रहा है? थारा भाई तो ड्यूटी पर जा रहा है, थमने के बेरा कोनी? ड्यूटी पर जा रहा सै। के बात होगी? 10 बेरे भेज लिए, वो नहीं जा। माँ सै ना, सांझ तड़के की हो रही सै। तो स्याणा मैं के करूं, मैं तो कह ही दी सूं। अर रही बेनी बात, मैं तो जाए आई थी, मिले आई थी माँ तै। फिर मेरी बात सुन, वा नू करण लाग रही सै, मेरे बेटा ने बुला दे, मेरे बेटा पवन ने बुला दो। बता माँ, माँ तू चिंता ना करे, आ जाएगा, आ जाएगा। पण उसका तो नू सोच ले, बराग छूट रहा है किस्म का। नू कह सै, मैं मेरे बेटे ने देख लूंगी ना, शांति तै मर जाएंगी। या बात तो माँ ठीक कह है, बेटा बेटी की तो सब न्यू आस देखें, आखिरी टाइम आवे तो म्हारे धोरे बैठे रहे। फिर के करूं, इब आवैगा, फिर कह दूंगी मैं तो स्याणा। एक बात बता भाभी, या ड्यूटी तो सारी उम्र करणी सै, माँ के सारी उम्र आड़े बैठी रहेगी? एक बार मिल ले 5 मिनट जाके, तो के बिगड़े है बता? कोई ना, आज नू कहा था, देखां, टाइम तै आ जाऊंगा और कहूंगी, के मानना तो मेरी हाथ कोनी। के आ जाएगा भाभी, मैं बताऊं के, सोचनी चाहिए थोड़ी बहुत। उसने जन्म दिया सै, उसने पाल्या, पढ़ाया, लिखाया, ब्याह थ्याया, हैं, उसने आपके सारे फर्ज पूरे कर दिए, तो भाई का फर्ज कोनी के अक माँ तै दो घड़ी जाके मिल ले? स्याणा, फर्ज तो सही, अर फर्ज ने के तो थम समझो के मैं, वो ना समझे। एक बात बता भाभी, पढ़्या लिख्या, समझदार अर बड्डा स्याणा सै, मेरी बात सुन, पीसे के गेली जाएंगे, कर्म जा माणस के सेती। या बात तो सही, जिसे कर्म करे उसे भोगणे पड़्या करे सै। फिर के करूं, नू कही जा सै, आज ऑफिस में इतना काम सै, घर ने भी नू भाजदा सा होगा, के बेरा इब आंदे फिर उल्टा चला जाएगा, कह देगा 7-8 बजे आऊंगा, के करां भी। काम तो मैं बताऊं के सारी उम्र चलना है, आदमी मरे नहीं ना, इतना काम तो रही है जा सै, टेम तो काढ़ना पड़े सै। या तो सही, ये जिंदा जी की आया है स्याणा। बता। हैं, फिर या बात उसने भी कोई समझावे, समझ में तो कोनी आ उसके। एक बात बता, और कोई हो तो चलो हम मान लिया, उसकी सागी माँ सै और बड्डा बेटा सै, किमी तो सोचनी चाहिए। सोचे ले नै तो थमने कहण की जरूरत ना पड़े, आपे ना आ जा। अर मैं तो माँ ने घणी समझाऊं, माँ कोई बात कोनी, तू मेरे कानी रही, तेरी सेवा पाणी में कसर हो तो बता। नू बोली बेटा कसर तो कोनी, पण मेरा सै नै शुरू तै और मेरा मन सै मेरे बेटे में, और शुरू तै चाह इसने खूब लाड चाला तै पाल्या था। क्यों? मैं तो था छोटा पाछे जाम्या, पहले तो यो जाम्या था, हैं? और मैं इनको इतना लगा हो रहा सै, बस को रोटी, इनको पाणी, इनको चाह, किम्मी नहीं। मेरे बेटे तै मिला दो, मेरे बेटे तै मिला दो, उसका तो बस यह लाग रही सै। स्याणा, नू कहा करा, माँ बाप का तो मन होया करे बालकां में, चाहे कहे हो जाओ, और जेठा बेटा में तो घणा होया करे सै। और मैं तो कहूँ थी माँ ने, माँ उरे ने चाल, आंदा जांदा कुया तो फेटेगा। माँ भी जमा ए नू कह ना, मेरा कोनी जी करे उड़े रहण ने, मेरा तो आड़े जी लागे सै। ये बता, मैं आऊं ना, मन्ने पावै कोनी, ना मैं तो ठाडी में दाव पकड़ ले जा। क्यों? माँ ने, माँ तड़पदी मेरे तै देखी कोन जा, मेरा भी जी दुख पावै भाभी। जी दुखी तो पावै सै देख देख के, और उसका कोई टाइम ए कोनी, कदे तो के बेरा 5 बजे आ जाएगा, के बेरा कदे 9 बजे, नुए बस नुए ना बेरा पाटा कोड पर आओ, अर कोड पर जाओ सै। रोटी भाजदा सा खाओगा, वो भी पकड़ा जा तो, नहीं तो नू कहेगा ना, मैं उड़े ही खा लूंगा। बता के करां भी इसका। मन्ने तो भाभी इसा लागे है, माँ की है ना, मन की मन में चली जाएगी। ना स्याणा, इसी बात कोनी, मन की मन में क्यों चली जाएगी? आ जाओगा ना जब मैं फेर कहूंगी। इब का करड़ा होके कहिए। और मैं आऊंगी दिखां गेल, आ जाएगा तो। और तू ले आइए उठे। मैं तो स्याणा कह ही लियूं सूं, चाल मैं चालूंगी यार, मैं तो मिले आऊं सूं, फेर आ जाएंगी ले, आवेगा तो। ठीक सै तो भाभी, मैं संभालूं माँ ने जाके ने। ठीक सै, संभाल लो कदे खामखा ना। वो और के बल में भी कोनी आवै, मेरी थोड़ी बहुत मानना सै, मानना तो। तो खाट में पड़्या माणस है ना, वा बात सै, घणा वो हो जा, देही का सत जा सै छूटे, हैं? अर फेर मैं बताऊं के जिसमें मन हो ना, उसने याद करया करे आदमी, हैं, अर वो मिल ले ना, तो उसका नू सांत्वना हो जा, अक भाई मेरा बेटा मेरे ते मिल लिया, फेर चाहे वो मर जाओ, फेर उसकी आत्मा है ना सुख पावे। या तो सही। ठीक सै तो भाभी जाऊं मैं, हैं? ठीक सै स्याणा, आ जाएगा ना जिद भेज दूंगी मैं। जरूर भेजना, याद तो भेजनी याद चाहिए, करके ले आइए उसने। मैं कोनी भूलूं, मैं तो कह दूंगी। ठीक सै तो। देखिए, कै बार आ लिया, हैं? अर या के किमे कहण की बात सै, हैं? पड़ोसियां का थोड़ी ब्याह थोड़ी मंड रहा है कि ले न्यूंदा देण आऊंगी। माँ तो इसकी भी सै, जाणा चाहिए, फेर इस माणस का समझ में ना आवे। इसने तो नौकरी नौकरी दिखा सै बस। माए, मैं स्कूल में तै आगी, रोटी घाल दे। ए, आ गए? बेटा, गोजरा ले आएगा, हैं? धर दे। ले रेखा, तू भी धर दे बेटा। चप्पल काढ दे, बैठ जा, रोटी खुआऊंगी तम। बैठ जा। नू क्यां खड़ा हो गया? नी ना मुकर बेटा। नी ना बेटा, आराम तै। और स्कूल का काम दिया है ना मैम ने? हाँ। अच्छा। और वो कॉपी चेक करवा के ले आए हो? सब्जी तो काचर की है, मन्ने बेरा तन्ने पसंद कोन्या, है ना? फिर भी खा ले, कोई बात ना, आज फिर ट्यूशन पर भी जाणा है, जाणा है ना? कै बजे की कहवै थी मैम? 4 बजे की। 4 बजे की? माँ, साग तो खारा है। ओहो बेटा, चाखे कोनी काचर, कोई कड़वा काचर पड़ गया मैं, ज्यादा खारा हो रहा है। इब भी खा लो, शाम ने और सब्जी बना दूंगी। ले। माँ, कल की छुट्टी है। छुट्टी है? फिर तो सही है भाई। हैं? कल की गांधी जयंती है जब। गांधी जयंती ज्यादा कर दी। मैं तो अनपढ़ सूं, मन्ने के बेरा है, थोड़ी बहुत पढ़ रही हूँ, बस इतना है। देख के थारा काम करवा दूँ सूं। हैं? तेरी भी छुट्टी है? मौज होगी फिर तो, पूरा दिन खेल लेगी। हैं? काम भी कर लिए स्कूल का, नहीं तो मैम मारेगी फिर तेरे। फिर नू कहोगी, मैं कोन जाऊँ स्कूल में, मैम मेरे मारे सै। हैं? अर बालक तंग तो नहीं करे वे भी? कोनी। ये तेरी फ्रेंड बन गए सारे। अच्छा, मैं कहूँ थी शुरू शुरू में जाओ जी, नया बालक ने देख के करया करे शरारत। और तेरे मनदीप? मेरे भी बन गए। तेरे भी बन गए? हाँ, फिर तो जिद्दे जी लाग गया थारा स्कूल में, है? नहीं तो मुंह तेरे आप आया करता। और आज तो माँ भाई हंसदे खेलदे आ है दाऊ। हैं? देख बेटा, शुरू में किते भी जा, अपना जी एकदम के लाग्या करे, है ना? तेरे मामा के जाया करदे, पहले जी ना लाग्या करता, 10-5 दिन डटा जी, जी लाग जा सै। तो ना बेटा, स्कूल सै, हैं? हाँ, और वो उसकी मैथ की कॉपी खत्म हो रही थी तेरी, ल्याणी सै? अक ली आया था? ल्याणी है। अच्छा, मैं मखा लिया है, कितने पीसे लेके गया था, चीज खाया है उनकी। कोई बात ना, ले आइए। हाँ, ले फिर रोटी और खाऊं? नहीं तो के खाओगे थाम? रोटी ढंग ते खा लिया करो ना, तो दूध पीवा, जिले तो मोटी ना होती। हाँ? ओह, मेरी गर्मी पड़ा सै, एक काम करके आओ, पंखा नीचे बैठ जाओ। ए, लाइट भी भाज गई। ठीक है, कोई को डटा ना गर्मी में, जरूरत लाइट की रहे 24 घंटे। छालना भी अड़े ही रखा, धोना था, भूल गई लत्ते धोए जब। अब बेरा ना कड़े रह गया, वार कर दी जमाई। तैनू गया था आज बखत तो आऊंगा, पर आज ये वार कर दी। इसका भी बेरा ही कोनी, कोई टेम ही कोनी। अच्छा। आगे के? हाँ, तने कर लिया सारा काम? कर लिया। ठीक है। नू कहो थे आज बखत तो आऊंगा। अरे बखत तक के आऊंगा, समस्या होगी, ये फिर जाना पड़ेगा। फिर जाना पड़ेगा? जाना पड़ेगा। क्या तो है, ले पानी ले आऊं एक बार तो मैं थारे खातर। हाँ, पानी लेके आ फटाफट, जल्दी कर। हेलो, हाँ जी, बस अभी घर पहुंचा हूँ मैं। हाँ, बस ही चलूंगा मैं, 20 मिनट लूंगा, सॉरी, 20 मिनट में आ जाऊंगा। ठीक है जी, ओके। ले, पानी पी ले। कित जाओ हो इबे? मैं नू कहूं थी। डट जाएगा। पी लो। गर्मी देख कितनी हो। हाँ, ले, तौलिया दी। मैं नू कहूं थी। हाँ, के कहती? माँ के आसंग कोनी, एक बार मिल आओ ना, जी करे उसका मिलण ने। माँ के आसंग कोनी? हाँ। ये बात तो ठीक है, माँ के चंद्रपाल आया था। के कहता? नू कहता, भाई ने कह दिए मिल लेगा, तड़फे सै माँ। सांझ तड़के की ओर खामखा किमे हो गया तो और। एक बात तो है, चंद्रपाल पागल ए है। मैं के एमबीबीएस ला रहा हूँ, डॉक्टर ने दिखावा, डॉक्टर इलाज करेगा। स्याणा, इलाज तो डॉक्टर करेगा। हाँ, तो फिर भी बेटा बेटी में मोह होया करे, उस खातर मन भटक्या करे सै। या बात तो ठीक है, मिलूंगा मैं, टाइम सा लग गया ना, मिलूंगा माँ तै। के स्याणा, चाल लो ना 5 मिनट, चाल मैं भी चाल पड़ूंगी। तो हाँ, या बात बढ़िया के तू चली जाइए। न्यू कहूँ था, ये पीसे ले तू, इनमें तै ये 2-1 हजार रुपये मैं राख लिए, रुपये दो। Our new करिए, माँ ने बढ़िया डॉक्टर के ले जाइए, दवाई पाणी दुआ दिए, ठीक है? अर मेरा तो भरोसा कोनी, मैं आऊंगा 3 दिन में, मेरे 3 दिन तो पक्के लागेंगे, और चौथा लाग जा दिन तो बात अलग सै। 3-4 दिन? 3-4 दिन, 3 तो एक बार 10-1 मिनट जा आ और माँ कने बता। अरे, दवाई तो दुआए ल्यावां सां, दवाइयां भी सर थोड़ी सै माँ। हे भगवान, मैं न्यू कहूँ सांस लेने की फुर्सत कोनी, तू भी आच्छी बावली बात करे है, तने बेरा है। जो कंपनी का यो टेंडर है ना, जो किसी और ने मिल गया ना, तो हाथ में किमे कोनी आओ, हाथ में सड़दे रह जावांगे। तो स्याणा, काम काम की जगह है, परिवार परिवार की जगह। या बात ठीक है तू, काम काम की जगह, परिवार, मेरी बात सुन, परिवार में तू सै, भाई सै, और बुढ़िया सै, अब सारा कुणबा है, संभाल लेंगे आप। स्याणा, सारा कुणबा आपकी जगह सै, एक माँ ने बेटे की जरूरत सै, मेरी कोनी। किसी बावली बात करण लाग री है, मैं मानू हूँ अक माँ ने बेटे की जरूरत है, फिर चंद्रपाल रहा, वो बेटा कोनी के, मैं न्यारा हूँ किमे? अरे एक बात और बताऊं तने, के? मेरी माँ ने बेरा है अक छोरा नौकरी लाग रहा, उसके धोरे टेम कोनी, वा भी समझे है, निरी पागल कोनी। मैं पागल ना बताऊं माँ ने। और? ठीक सै। वा भी बाट देखे, मेरा बेटा दो घड़ी आके मेरे धोरे बतलावे। चंद्रपाल तो चंद्रपाल की जगह है, थारी जगह ना ले सके वो। अरे मेरी जगह लेण ने के हो रहा है, भाई भाई हो है। अरे एक बात और, इतना टाइम खराब क्यों करण लाग री है? किमे रोटी टुक्का ल्या दे, खा के चल्या जाऊंगा मैं, ना तो न्यूए जाणा पड़ेगा। और न्यू कहूँ था, वो बालक कड़े जा रहे हैं? ट्यूशन पर जा रहे बालक तो। रेखा अर मनदीप? हाँ। चलो ठीक है, ले। हाँ, एक बात और, इन बालकां का थोड़ा ध्यान रखा कर। आगे कॉपी कूपी चेक कर लिया कर इनकी, काम करया कि नहीं करया। ध्यान रखूं पूरा। हाँ, तो पूरा ध्यान रखा तो बस भी तो तू माँ ने भी संभाल लेगी, फिर मन्ने बेरा है। तू बतेरी बढ़िया, मेहरबानी है, सारा घर संभाल रखा तने, मेरी तो जरूरत है कोनी, मैं तो समझ ले रुपये कमाण की मशीन हूँ। ठीक है ना? बस या ही सोच राखी है थामी। अरे डट जा, फिर फोन आ गया। हेलो, हाँ भाई, 5 मिनट में। अरे मैं आया बस, हाँ, बारणा खड़े देख। अरे यो आया मैं, बस 2 मिनट लागेगी। न्यू कहूँ था, रोटी बना रखी है? रोटी तो बाट देखूं थी मैं थारी, थारा बिना रोटी बने सै? कोनी बना रखी? कोनी बना रखी, मैं खाली आओगे ना, ताती ताती बना दूंगी, सारे साथे खा लेंगे। ठीक सै, मैं तो फिर म्हारे साथ तो कोई भी बैठ के रोटी कोन खाओ। थारे साथे खाऊंगा, मेरी बात सुन, दो पीसे गोज में होंगे तो काम आऊंगे, है ना? आड़े बैठे के खुआओगे मने? डाले खाऊंगा, अक इन भींतां बुड़के भरूंगा मैं। थोड़ा। मेरी बात सुन, थारे खातर करूँ हूँ, अक और इसे खातर है? करो तो म्हारे खातर। हाँ, तो समझो। फिर? फिर भी थोड़ा घणा टाइम तो हमने भी चाहिए, हैं? टाइम ने टाइम में टाइम है, तेरे तो रही बात के बैठा था, तेरे गेल बतलाऊं, और किस गेल बतलाऊं? इसे हो रहे जो पड़ोसियां गेल बैठ के बतलाण लाग रहे सां। 2 मिनट का भी टाइम कोनी, पड़ोसी भी आके दो घड़ी बतला ले, लुगाई को पता ही कोई मेरे धोरे आ जावा। फिर थारा तो कसूता काम हो रहा सै। कोई बात नहीं, समझदार है ना तू। हाँ, सारी हाण ना तू मक्खन लगाण पर रहा करो, बस मैं ब्रेड कोनी। मक्खन कोन लगांदा ना, तू समझदार है, जब तो मैं न्यू आगे आगे काम करण लाग रहा हूँ मेरा। और जो तू समझदार ना हो, आंदे मेरे गल घुलण लाग जाए, तो मैं काम कोनी कर सकूंगा। लुगाई तो न्यू घर घर की लक्ष्मी हो है, और तू भगवान सै जो मेरी मदद करण लाग रही है। मैं के बेरा तेरा भाग ते यो काम मिलता हो मने, दो पीसे हाथ में देख, बटका भरी है जमा, है ना? रुपया। काम करो ना जब आओ ही, न्यू तो मन्ने भी बेरा। तो काम तो करना पड़ेगा। तो इतना भी नहीं। और तू है तो ठीक है, जा आओ और फिर है ना एक दो दिन घर ना रहियो। हाँ। बालक भी न्यू कही जा, मेरे पापा कोड पर आओ, कोड पर चला जा, हमने मिलता है कोनी बता। चलो फिर उन्हें सिखा दिया कर, न्यू कहो बेटा देख तेरा बाबू जी ढाल काम लाग रहा है ना, न्यू काम करया करो। वो मनदीप तो पहले ही कहा, मैं भी नौकरी लागूंगा ना, जब न्यू आया करूंगा, जाया करूंगा, पापा ढाल बिजी रहूंगा। बिजी रहूंगा। हाँ, तो वैसे भी तो मैं कहा, भाई तू बिजी रह, तेरा बाप बिजी रह, मैं ठाली सूं घर में एकली। ठाली क्यों? तू घर का काम करण लाग रही है। घर का काम करके भी सारा दिन न्यू लागी जा, जणो तो किमे काम में कोनी। ठीक सै, रोटी मैं होटल पे खा लूंगा। तू अपने बालकां ने खुआ के ना, और अपने कवाड़ बंद करे सो जाइए, ठीक है? ठीक सै, और खा लियो टाइम पे। खा लूंगा मैं, तू मेरी चिंता ना कर। ये बेरा मैं उड़ा भी काम काम की लगी रहती हूँ। ना किमे ना लेना मेरे को। ओ सच है, करवा चौथ वाला भी त्योहार आण लाग रहा है, न्यू तेरे खातर के ल्याऊं? मैं कह के मंगवाऊंगी के, कदे कहूं? या बात तो ठीक है। फिर पिछली बार अपने आप पे मन्ना। एक काम और कर दे तू, ले पीसे और धरे मैं तेरा। तो मैं क्या करूंगी पीसा का इतना का? ओ मनदीप ने कह दिए, सुनार के चला जाएगा, और तेरे खातर एक चैन बनवा दे ले। और जो पीसे वो बालक सै, उसने इतना ज्ञान कोनी। मैं सुनार तै बात कर लूंगा, चिंता ना करे तू। फोन करके कह दियो। हाँ, मैं कह दूंगा सुनार ने, ठीक है। और एक बात और है, कदे भी सुनार के गए हो तामे, थारे ते पीछे ही कह हो। ना, हमने तो कोनी कहा, न्यू कहा या चीज थारी बन रही है, पसंद कर लियो, न्यू है। हाँ, तो बस भी के मना का और तो। ठीक है, और बता। और के मना चाहिए मन्ने, तो आ जियो टाइम पर। आगरा में पेड़े बहुत मशहूर है, वो भी लेऊंगा तेरे खातिर, ठीक है? ठीक सै। हाँ, और माँ ने संभाल ली, ठीक है? संभाल लूंगी माँ ने। हाँ, एक बेटे की कमी महसूस ना होनी। तो कह दिए, अक माँ, मैं तेरा बेटा ही हूँ, मैं आगी तेरे धोरै। मेरे कहे तै ना हो कमी। होगी, तो ठीक सै, मन्नै बेरा, तू भुलवा लेगी माँ नै, ठीक है, चल लूंगा। ठीक है, बाय। बाय। सारे रिश्ते भुलाण तै पूरे हो जा, तो फिर कौन किसे नै थापै था? भाई। इंद्रपाल, हाँ। मैं न्यू कहूँ था। हाँ। तेरी भाभी तै रपिये दे दिए हैं, और माँ नै बढ़िया डॉक्टर कै दिखा दियो, और जो और पैसे की जरूरत पड़े तो मन्नै बता दियो, और भाई, मन्नै टाइम कोनी, ठीक है? अरे भाई। हाँ। मन्नै जाण दे भाई, लेट होण लाग रहा हूँ। अरे मीटिंग में जाणा है। मेरी बात सुण, जो यो प्रोजेक्ट मेरे हाथ तै लिकड़ गया ना, तो न्यू समझ ले अपणे हाथ में किमे भी कोनी आवै। अरे माँ तो हाथ तै चली गई जी, के करेगा? अरे तू के करण लाग रहा सै? माँ हाथ तै चली गई? हाँ। मैं बावळा भाई, माँ हाथ तै क्यूकर चली जाएगी? अरे रपिये हैं अपणे धोरै, माँ का इलाज करवा लेंगे। भाई, इतने रपियां नै करड़े राख, कोई जरूरत कोनी। माँ तो जा ली, अर इस रपियां के करेगी माँ? तू एक बेटा होके माँ तै कोनी मिलण पाया, इसा के बिजनेसमैन हो गया रै तू? चंद्रपाल, के कहे तू? माँ मर गई? ना, न्यू कह दे मजाक करूँ हूँ। भाई, कह दे अक मैं मजाक करूँ हूँ। ना, इसे बोल ना बोलै भाई। भाई, इन बातां में मजाक कोनी होया करै। तू के कह, मजाक करण लाग रह्या सै? माँ तो जा ली। चंद्रपाल, तेरी भाभी नै मेरे तै न्यू कही थी अक माँ की आसंग कोनी, चंद्रपाल बुलाण खातर आया था। मेरे तै न्यू कोनी कही अक माँ मन्नै छोड़ के चली जाएगी। माँ का तो मैं लाडला था। अरे लाडला था जिद्दे तन्नै याद करदी करदी गई सै। अर भाभी नै मैं कह गया था, मैं कहा सांझ तड़के की सै भाभी, अर भाई नै कह दिए, अर तू भी, दोनों आ जियो। पण तैं ना भाई मिलण नहीं आया। भाई चंद्रपाल, मेरे जचदी कोनी, मेरे यकीन कोनी होंदा। माँ ठीक है ना? एक बार कह दे चंद्रपाल, भतेरा हो लिया मजाक चंद्रपाल, बहुत हो लिया। तेरे क्यों जचा थी? तन्नै तो बिजनेस, मीटिंग, रपिये दिखे सैं, तन्नै माँ क्यां नै दिखे थी? ठीक सै भाई, जा, इब ताईं संभाली ना, इब आगे क्रियाकर्म भी हम ही कर देंगे। तू माँ का बेटा कोनी, दुश्मन सै दुश्मन। माँ, मेरी क्या गलती है? काम करना, अपने काम नै अहमियत देना, रुपये कमाना के गलत बात है? तू ए कहा करदी, अक पवन बेटा, तन्नै नाम कमाना है, तन्नै गरीब नहीं रहना है। और आज मेरे धोरै दो पीसे होए तो तू छोड़ के चली गई। एक बार भी कोनी सोचा कि तेरे पाछे तेरे बेटे का क्या हाल होगा। माँ, अशोक। हाँ बाबू। ये लाकड़ी लेने जा था के? लाकड़ी लेने जाऊँ और के, ये वो बुला रखे हैं, वो गांव वाले इकट्ठे हो जाएंगे और ट्रैक्टर नै परै नै खड़ा कराऊंगा पाछे। हाँ बेटा, ये है ना, ट्रैक्टर नै सीधे चैनिया में खड़ा करिए, उड़ै रिताइए और दो चार छोरे ले जाइए। चैनिया में के खड़ा कराऊंगा, फिर आड़ै तो वो उधर गाबा कोनी गिरणा के दादी वाला। अरे वो तो रोड पर खड़ा है, वो तो बोलन कह दूंगा मैं, वो तो कट्टा में घाल के कंधा धर के लिया। सुन मेरी बात है, वो अपना बड़ा जाबता राखिए, घर नै रुपये धरे थे अलमारी में, तो लिया था काढ़ के तू? हाँ, रुपये तो लिया मैं। हाँ, तेरी रहण दे, तो मेरे धोरै सैं। ठीक सै, अच्छा। इतना मतलब घणा के खर्चा होगा, 5-6 हजार रुपया खर्चा होगा उठै। किम्मे आंट कोनी, तू मेरा नाम ले दिए, वो मेरा नाम तो दे देगा। हैं, आई डाला का काम में नाट्या कोनी करे कोई भी, हैं? बाबू, मेरी दादी है, ठीक सै, अर कौन नाटेगा? अर सब नै न्यू बेरा है कि इनका व्यवहार किसा सै, हैं? अरे अपना व्यवहार तो बेरा है, फिर तेरे ताऊ का व्यवहार का तो कोनी बेरा। बाबू, एक बात है, मेरी दादी भी धोखा सा ही कर गई है। देखिए, ये ठीक ठाक थी, अर यो तो वो भी ठीक ठाक हो गई थी। अर यो ताऊ वाला बेरा के देख, इसा लाग रहा था, मेरा पवन नै बुला दो रे, मेरा पवन नै बुला दो। मेरा ताऊ का नाम लेंदी लेंदी मर गई, फिर मेरा ताऊ कोनी आया देख। उसनै क्यां की जरूरत कोनी, उसनै तो रपिये और आपकी नौकरी दिखे सै, हैं? उसकी ओड़ तो दुनिया कुआं में पड़ो, उसनै कोई माँ तै मतलब ना, कोई भाई तै मतलब ना, किसे तै मतलब कोनी बेटा। वो ठीक सै, जो भी होगा देखी जाएगी। और देखी के जाएगी भाई, वा तो गई आपका राम के घर, हैं? इब आओ और चाहे ना आओ, लोक दिखावा होगा तो उसकी मर्जी सै। ठीक सै बाबू, तू तो चाल पूंछ, मैं जाऊँ है ट्रैक्टर लेके। हाँ, तावळ करिए बेटा, न्यू सै। हाँ, कदे उड़ै भाई, लेट हो जाए। वह बांस बूंस भी ल्याणे सैं, हैं, और के ल्याऊं? हवन सामगिरी। हवन सामगिरी ल्याणी है, और मेरी 5 किलो घी लिए ये देसी। देसी ले आऊंगा घी। हाँ, तेरी दादी के भाई बार बार मरणा हो सै। ना। जो सोण सै ना, वो सारे करणे सै, वो पंडत ने भी कह राखी सै मैं, वो भी आण लाग रहा है। कोई बात ना, वो चंदन वाली लाकड़ी थोड़ी सी और माड़ी फालतू ल्याऊंगा, अपन सारी की मिल जाए हैं। हाँ, चंदन वाली लाकड़ी ले आइए। ठीक। और मैं एक काम, मैं वो जौ ल्याऊं सूं, जौ के वो पिंडी बनानी पड़ेंगी। ठीक सै, तू बनवा ले जा, और तू उनने कुण सा ने कह के बनवा लिए, मैं उनने पांच चार छोरां ने ले जाऊं, धर्मेंद्र ने, उनने बोलो, और हाँ, हाँ, उनने ले जाइए और फटाफट घलवा के ना, हाँ। और उड़े तार आइए, और फिर ट्रैक्टर ले आइए, चाहे किम्मी आट कोनी। ठीक सै, जा, मैं न्यू दिखा, मन्ने मेरे मां ने चक्कर आ गया होगा, जा, जा दिखाएगा भाई। वो उसका भी करड़ा काम। और 1 मिनट में बीपी लो हो जाएगा। और के। जा बाबू, के खड़ा के देखा, भाज जा तू। अरे जा सूं मैं बेटा, तू ध्यान ते जाइए। ना, ध्यान ते जाना। ठीक सै। स्याणा। न्यू कहूँ, जै एक बार माँ ने मिल आंदे ना, तो उसकी आत्मा न्यू तड़पदी ना जावे। स्याणी, मेरे तो न्यू थी अक माँ ठीक हो जाएगी, मन्ने के न्यू बेरा था अक माँ मन्ने न्यू छोड़ के चली जाएगी। बेरा पट्या करे के, हैं? 1 मिनट का ना बेरा अपणा भी, इब अड़े बैठे सां, के बेरा इब्बे किमे हो जा, किमे ना ले जाणा सेती, अड़े रह जागा सब किमे। या बात तो ठीक है। फिर स्याणी, एक बात और है, वो स्याणे माणस कहा करे, अक बखत लिकड़ गया, इब पछताए के हो है। हाँ, इतना जरूर बेटा बेरा है, अक बेटे की याद में तड़फती गई है। फिर थोड़ी आत्मा कलपी सै, रोज न्यू कहा करदी, आए भेज दे पवन ने, मिल लूंगी मैं, बतला लूंगी मेरे मन की बात। फिर इब के हो सै? एक बात और है, मन्ने सुणी भी है लोगां पे, के? अक जिसा बोओगा ना, उसा ए पाओगा। स्याणी, मेरे गैल भी इसा हो सके है। देख स्याणा, मैं तो या बात किस तरह कह सकूं, ना तो मन्ने बेरा आगत का के होणा सै के ना। फिर बड्डे स्याणा पे या बात तो सुणी है, जिसा कर्म करेगा ना, फल तो उसा ही मिलेगा। या बात सुणदे आण लाग रहे सां। ना, मेरा मन भी बहुत बढ़िया है। मेरा मन भी मन्ने तड़फण कोनी दे। मेरा मन भी मन्ने जबे संभाल लेगा। के बात, थमने छोटी सी बात सुणी अर इतने तड़फ उठे? माँ के बारे में भी सोच्या कदे हो? माँ के बारे में सोच्या, मन्ने खूब सोच्या। अर माँ बिना मैं भी कदे नहीं रह्या। बस मेरे तो न्यू थी, अक दो पीसे कमा लूं, के बण जाऊं, फिर माँ ने सारे सुख दूंगा। मन्ने के बेरा था कि माँ ये सुख देखणे भी पावे, पहले ही चली जागी। स्याणा, एक बात बताओ, थमने पीसा बहुत कमाया, फिर वो पीसा माँ ने ना बचा सक्या। पीसा तो पीसे की जगह काम आओगा, माणस में सांस ना घाल सके। हाँ स्याणी, आज मन्ने बेरा पट गया, मेरी आंख भी खुल गई। अक सब के पीसा कोनी हुंदा, पीसा पीसे की जगह हो है। माणस तो माणस की जरूरत पड़्या करे, और माणस चल्या जा घर में तो पीसा धरया धरया रह जाए। ज्यूकर आज मेरा पीसा धरया रह गया और मन्ने माँ खो दी। स्याणा, माँ भी खो दी, और किसे की जबान तो सुण ले, एक ए शब्द लिकड़ै है। अक देख, पवन ने आखिरी बखत में भी आपकी माँ की इच्छा पूरी ना करी, अर ना ही सेवा करी, अर ना ही मेल मिलाप होए। स्याणी, इस बात का मन्ने बेरा है, तू ताने ना मारे, मेरे दर्द हो है, तू कह जिद। हाँ, पहले मन्ने तेरी बात कोनी सुणी, इस बात की मैं गलती ए मानूंगा। अरे गलती मान्ने हो भी के है, माँ थोड़ा आ जाई दोबारा। या बात सही कहो, और मैं बार बार कह्या करदी या बात, या सदा खातर बात धरी गई, कदे भी जिक्रे चालेंगे ना, तो या बात जरूर आगे आओगी। हाँ, जब भी जिक्र चालेगा, या बात तो जरूर आवेगी। अक पवन आखिरी बार भी आपकी माँ तै कोनी मिला, इतना निर्भाग बेटा है। भाग आला कोनी मैं, निर्भाग सूं। कोई ना, माँ तो भाग आली थी। छोड़ो इस बात ने। तेरा बाबू है ना, तेरी दादी तै कद्दे मिलण कोनी गया, वा ना मर गई। अक मेरा बेटे ने बुला दो, मेरा बेटे ने बुला दो, पण यो बंदा है ना, मिलणे कोनी गया उसते, वा उसकी याद में तड़पदी तड़पदी मर गई। अच्छा, हाँ। यो श्राप ला ले, किम्मी ला ले भाई, इस कारण यो है। के बात होती है, ये कोई बात हुई, श्राप ला ले। हाँ, क्यों? ठीक सै ताऊ, के न्यू लिख राखी थी, अब इतना बीमार चल रहा है, एक दिन मरेगा। बेटा, तन्ने कोनी बेरा, तू बालक सै, मेरी बात सुन, माँ बाप जन्म दे है ना, तो चलो सेवा नहीं कर सके तो कोई बात कोनी, मेरे कानी थी। अरे कम तै कम बीमार ने मिलण तो जा सके सै। अभी माँ तेरा के ज्ञान सै, के ढंग सै, वा नू करया करती रोज, मेरे बेटा पवन ने बुलाओ, मेरे बेटा पवन ने बुलाओ। हैं? बता कितना दुख होया होगा उसका। तन्ने कोन बेरा बेटा, भाई, या बात। बाबू तो मन्ने भी याद कराया, फिर मन्ने भी टाइम में कोन लगे, कदे भी नहीं लगा। भाई, मैं बताऊं के ये कर्मा के लेख सै, देख ले, वो चल्या गया अर तू कोन मिलण पाया। श्राप भी हो सै, जिस तरह दशरथ ने श्राप मिल्या था, सुन ले, उसने श्रवण के तीर मार्या ना, जिसके माँ बाप सै ना श्रवण तै कोन मिलण पाए, वियोग में दोनों मर गए। तो उनने जांदे मरद्या ने श्राप दिया था दशरथ ताई, अक एक दिन तू भी है ना, तेरे बेटे तै मिलण नहीं पाओगा। तो देख ले, दशरथ मरया राजमहल में, वो राम बनवास में था। बात तो ठीक। हाँ, तो बेटा ये विधि के लेख हो सैं, आप जिसा करांगे ना, उसा ही भरांगे, जिसा बोवांगे, उसा काटांगे। मैं वो मार्केट में जाके आऊँ। ओका भर ले। ये ले होगा। जाके नौकर ले आऊँ, डिस्पोजल से हवा भी लेना पड़ेगा। न्यू करिए, दोनों ले आइए, पानी आले भी ले आइए, चाह आले भी ले आइए। और उस टाइम कैंपर वाला नहीं कह के आऊँ। हाँ, उसने भी कह दे, कह दे भाई, पाँच चार कैंपर है ना, सवेरे सवेरे बखत ते धर जाया करेगा। कोई बात कोनी बेटा, चिंता ना करे, ठीक सै ना। और देख, ये तन्ने सारा घर संभालना सै, सुथरी ढाल, अर क्याएं चीज की जरूरत पड़े तो मैं बैठा हूँ भाई, मन्ने बता दिए। वा बात तो ठीक सै, लेकिन मेरे बापू ने देख गलती करी मेरी दादी तबीयत। भाई, या तो माणस की समझ हो सै के इब आप चार जने बैठे सां, सोनू के विचार किसे सैं, तेरे किसे सैं, मेरे किसे सैं, सब एक से कोनी हो भाई, पांचों आंगली बराबर कोनी होंदी। और कोई बात ना, तू या बात दिल पर ना ले, ठीक सै ना। अपना भाई ये दिन हो जा है, फिर अपना काम धंधा करो भाई शुरू, और घर तो संभालना ही सै। घणी घाई करो सै। ले चाह बना। अरे भाई, ताम के देखण लाग रहे हो? मन्ने जो करया नी स्टोरी में, कोई भी ना करियो। माँ तो ममता का सागर हो है, और माँ की इच्छा जो बालक पूरी नहीं करे ना, पहली बात तो मैं या कहूंगा अक वो बालक किस्मत आला हो है जिसके माँ हो है। जिसके माँ नहीं होंदी ना, उस बालक ने बूझ के देखियो अक माँ की कितनी जरूरत हो है। माँ ही मंदिर, माँ ही पूजा, माँ से बढ़कर कोई ना दूजा। मैं तो या हाथ जोड़ के प्रार्थना करूंगा, जिसके माँ है ना, उसने किते भी तीर्थ धाम जाने की जरूरत कोनी, सारे तीर्थ धाम घर में ही है। माँ बाप की सेवा कर लियो भाई। और मेरे पे तो गलती होगी, हाथ जोड़ूं, तामे गलती ना करियो। और स्टोरी ने देख के ना लाइक, सब्सक्राइब, बढ़िया जोटा मार दियो। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री।